आज गुगु माउसी आसी माउसी झील कौन कर देखु धना ए गुड़िया मामा कथा टे शुण ए माउसी कथार पूरा कौन हजि जाइछ देखे ए बापलो माउसी मोबाइल देखी आल बापलो ए बापलो दे दे माऊ बाड़ी बनले रागी जीव तुम उपर हालो कहीदेल टे माऊ को कह हालो माऊ कहीदे माऊ आपल जानिब कहीदे हाँ हाँ हेलो आपल नहीं क्या आइसक्रीम नहीं क्या हाँ माऊ को मुंडिया माच माऊ को मुंडिया माच मुंडिया मार दियो ओहो माऊ को एपन मुंडिया मारी नथिला ओहो एप्पल बॉल कदुड़ी एफर धना धना कहलु ए कही दे शुण बनी ना आगो फोन आगो को ए कते बी को ए कौन कदुड़ी ए मोबाइल देखे बी सी डी ई ई ना क ई दुष्ट जमा शुणुनी कौन ई माऊ कथा शुणुनी दुष्ट कौच एठी थाऊ कौच एठी थाऊ ती नाऊ इजा म पिठरे नाऊ आ माऊ पके नाऊ इजा नाऊ मामा पके माऊ पके हाँ नाऊ इले बाबले अले मदन पड़ी ले बाबड़ी के कुछ ले पड़ी जो नंडा मुंडिया ड्राइवर गाड़ी टिकेट ठिया कर गाड़ी जीव संबलपुर ना फुलबाणी गाड़ी जीव फुलबाणी गाड़ी रखी बाय बाय हाँ आमे एठी जाऊचु कहूची मजा ब्लॉग करवा खाली कहबा आमे एठी ताकू जो दिन से डाकिबू खाली कहबा आमे सोउचु आमे खाउचु हे धना कम हियर हैं माँ को नच कहाँ माऊ कहाँ माऊ पापा दीदी पापा